प्रयाग क्वीन। आज सुबह सुबह ए करा बड़ा पूरी बने के तैयारी होत हवे, काबर कि आज फरहार के दिन हरे। आज सब घर एदे कर हलवा बनत हे। आज सब घर बासी खाए बर जाथे, यानी कि एक दूसरा घर खाना खाए बर जाथे, तो फरहार करथे, तो ओकरे सेती अभी पूड़ी बनत हे। देखो ए करा गरम गरम। पूड़ी तले बर अच्छा लगथे ना? तो तलबे? पूछत हूँ त तलबे कथे। रानी दीदी तलत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सब्बो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। कैसे हो आप मन? आशा करत हूँ सब कुशल मंगल हो। मैं भी कुशल मंगल हूँ। संगवारी हो, आज हरे गणेश चतुर्थी अउ तीजा के फरहार के दिन, तो आप जम्मो झन ला फरहार के अउ गणेश चतुर्थी के गाड़ा गाड़ा बधाई मोर तरफ से, जोफ्फा जोफ्फा बधाई। तो अभी हमन ह आज के दिन बासी खाए बर जाथन, सब कोई एक दूसर के घर जाथे, अउ तब वैसने जाबो अभी हमन ह। त अभी बुआ मन आ रहिस हमर घर, अब हमन बुआ मन घर जाबो। तो चलो जाथन, अउ आप मन ला दिखाथन सब कोई ला, ठीक है। चलो, पुच्ची, मैं कौन हूँ? पुच्ची कर ये दद्दा, पुच्ची। जब मैं देख के आऊंगी ना, तब देखना कैसे होश उड़ते हैं तुम्हारे। तो संगी हो, अभी हमन हो गए, सब कोई रेडी हो गए हैं। देखो, चिक चिक निक चिक। अरे हो भौजी, भौजी तो पहली तीजा है ना? हाँ, सेम सेम। चा, दीदी हो गए रेडी, महू हो गए हूँ, भाभी भी, अउ ये दे बंधु, अउ ये हमर बड़ी माँ। खा रहे सो भात? हाँ। भात खास नहीं? बासी यार। अउ ये रुद्राक्ष, रुद्राक्ष। बासी खा के रुद्राक्ष। ये देखो, मोर सुंदरू आज मस्त दिखत हे। वो आ गए मोर सुंदरू हा। तो अभी हमन बुआ मन घर, ओ मन आए बासी खाए बर, तब हमन ओकर घर जाबो बासी खाए बर। कहाँ गए दीदी, कहाँ गए? देखो रानी दीदी बुलाए बर आवत, आवत नहीं है, मन पंचायती लगा के रखी। का पंचायती? ए दे। हाँ, वर्ड यूज करथे। तो चलो संगवारी, अभी एक झन घर हमन जाथन, चाची घर, फरहारे। देखो, कहीं कुछ काम ला निपटा के अभी हमन जाथन चाची घर, ओमन चल दे अगवा के। तो चलो जाथन, धूप बहुत हे संगवारी हो। चूच, ये देखो संगवारी, अभी भात खात हेबे। रुद्राक्ष, मम्मी, रुद्राक्ष, दीदी, खुशबू दीदी, रानी दीदी, वर्षा दीदी, सब्बो दीदी मन बैठे हैं अभी। गोलू, जितेश, का साग हे? मखना कोचई, खट्टा सब्जी, अम्मट। यहाँ दे बड़ा अब्बड़ खाथे दादा, यहाँ दे बड़ा अब्बड़ खाथे। बिट्टू, क्या खा रहा है? हैं? कर बैठे, पलौद में रहते, कोई चिंतो कि नहीं? पलौद वाले मन कोई देखते कि नहीं ब्लॉग, फिर कमेंट करके बताओ। पलौद की हीरोइन है ना? हाँ। अबे अरे विवेक, विवेक बाबू अभी बिजी है वहाँ। बुआ घर फिर से आया ना, ये देखो रानी, रानी दीदी बड़ चकर चकर मारत हे। रानी दीदी, you look like चंदा, चंदा सन दिखत हस। चंदा रे, रे मोर चंदा, नया पारा के चंदा सन दिखत हस, नया पारा के चंदा। अर्चना के सहेली ये लगे सास पूरा। अच्छा, मैं चंदा है। तो देखो साक्षी बैठे, वर्षा दीदी, रेशमा, रेशू, रेशमा, रे रेशमा, ते बने दिखत हस, ओ दिखत चंदा सन। अरे हो, आज के बड़ा पूड़ी सोहारी कतरा। हेटरी पूरी कम कम खाबो। या। हलवा पूड़ी थोर थोर खाबो, मन भर खाबो भुजिया। ठेठरी खुरमी बरा सोहारी अउ बनाबो मुठिया, बहिनी अउ बनाबो मुठिया। हलवा पूरी थोर थोर खाबो, मन भर खाबो भुजिया, बहिनी मन भर खाबो भुजिया। इही मया के सुघर बंधना जनम जनम नइ छूटे। कतको आही अलहन सुमरत जोड़ी हा झन टूटे। मन जा उपास मन भाए, मन के मनौती सब सब कोई गुलाब लगाए। देखो रानी भी गुलाब लगाए हे, वर्षा दीदी भी लगाए हे गुलाब, महू लगाए हंव संगवारी हो। देखो गुलाब। तो रानी दीदी, हलवा पूरी थोर थोर खाबे, मन भर खाबे बढ़िया। संगवारी हो, शाम के बेरा भी हे, देखो बैठे हन बुआ घर करा, अउ का बोलथे, दीदी मन अंदर में बातचीत करत, अभी थोड़ा देर बाद घर जाबो, तो फिर ओकर बाद पानी वानी भरबो, फिर ओकर बाद ना आज का करबो नहीं पता, फिर एकर मन के एती ओती जाए आए में, तो अभी मैं खाना ही नहीं खाए हंव। सब घर एती ओती खाना, मतलब, का बोलथे, एक किहिस हे बुआ मन खा ले, खा ले करके, लेकिन मैं खाना नहीं खाए हवों, खाए के मन नहीं करिस, तो अभी मोला भूख लागत हे, तो अभी मैं जात हूँ घर अउ भात खाहूँ। चलो तो आप मन ला घर जात हन, मिलथन, ठीक है। सिर ढके हूँ तो सिर ढकथों तो कैसे दिखथों करके ना, देखना चाहत हो तो आप मन कमेंट करो, सिर ढकबे तो कैसे दिखथे तेला। छु अभी आइस हे एती ओती ले, तो ओकर बेटी चंद्रू अब्बड़ नरियावत हे अंदर ले। देखो गोड़ ला झाँकत हे, मोर माँ कब आही, कब आही कहिके। तो देखो अभी ताला ल खोला साक्षी हा। चल लक्ष्मी, चल लक्ष्मी अंदर। ए दई बेचारी भूखा गे। लच्छू। हे। डर्रावत हे साक्षी, बांध नहीं सकत। बांध न रे। गेरवा में बांध हो धर के, अभी असल में दूध पियात ना त बिजी हे। देखो गणपति बप्पा विराजमान होए हे, तो अभी हमन आरती करबो। सब कोई आगे, रुद्रा भी आगे हे, देखो सब कोई। तो चलो अभी करथन आरती। तो जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा, माता जकी पार्वती। तो देखो आरती हो चुकिस हे। और ये देखो। संगवारी हो, वैसे तो हर काम के शुरुआत गणेश जी के नाम से होथे, लेकिन मैं वीडियो के एंडिंग गणेश जी के आरती के बाद करत हों। तो आज के वीडियो ला बस अतके धुरिया रखथन। वीडियो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। गणेश चतुर्थी के आप सब्बो झन ला गाड़ा गाड़ा बधाई।